चानो, धरती आयो, निंग्है नाम ननर की आशीर्वाद नेआ लगदम। इन्ना सरना एड़पा गही सरन नू ललिता, लिंडा, धरम आयो बरचकी रई, महान नलख नना गे आशीर्वाद चिके। जय धरती आयो। धरती आयो गोड़ गोड़ मानो। दगेजा होरमर ख़न्नन मिंख़ा, दोनों ख़ेक्खन जोड़ा और तन, मन, विचार, भाव पवित्र मनर की अक्कुन नाम प्रार्थना ननोत। जय सत धर्मे, एम होरमर, एम होरमर, दोनों ख़ेक्खन दस उंगली जोड़ार की प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना पत्तर के पड़स के होरमम गे आशीर्वाद चिके और मंत्री माननीय चमरा लिंडा बाबस गे महान काम नना गे शक्ति सवंग चिके। ललिता लिंडा आयो गे सहनशीलता चिके। जय चाला आयो। जय धरम, जय चाला, जय सत धर्मे, हे सत धर्मे, नीनी ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मार सन्नी कोहा जिया जंतु हे मनवारी सिरजन बिरजन ननर की ओसा बरदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना सूसा मुड़मा मेसा पद्दा गही धरती नू सरना एड़पा नू निंग्है सरन नू बरचकादम। हे सत धर्मे, एम्है होरमर गही मनोकामना पूरा ननके। एम इन्ना झारखंड सरकार माननीय कल्याण मंत्री श्री चंद्रा लिंडस गही अगुवाई नू संगे संगे राष्ट्रीय अध्यक्ष नीरज मुंडा, प्रदेश अध्यक्ष मघी उराँव और धर्म आयो ललिता लिंडा आयो गही अगुवाई नू आगे परदा गे धर्म करम शक्तिशाली कमआ गे विशेष अर्जी बिनती नना लगदम। एमा होरमम गे शक्तिशाली आशीर्वाद चिके। हे चाला आयो, उल्ला माख़ा एख़ ननके, सहाय ननके, छत्तीसगढ़ ती बरचकानर ईर गे हूँ शक्ति चिके। उपास प्यास नना गे बरचकानर ईर गे शक्ति चिके। और झारखंड गही धरती ती महान काम नना गे सरना एड़पा धर्म आयो धर्म बाबा गर गे शक्ति चिके। और होरमा प्रेम भाव से रओम, प्रेम बुद्धि चिके, प्राकृतिक ही स्वभाव नू रओम, एमन ने हूँ दुखी नना पोल्लोर, सहनशीलता चिके। जय सत धर्मे, जय चाला आयो। धरती गोड़ लग्गो होरमर।